बेरा ना कित चल्या गया। हमेशा बता के जाया करे, बेटी मैं उड़ै जाऊँ हूँ, और आज तो ना तो बता के गया, और इतनी वार हो रही है, आया भी ना है। डर न्यारा लागै है घर में। बाबू। तमन्ना। कित चले गए थे आप? के होया? आपनै बेरा कोन्या, मन्नै डर लागै है। देखियो, को ढाण हो रही है। ए बेटा, बेरा तो मन्नै सारी बैठ जाओ। बेरा तो मन्नै सारी सै बेटा, पर के करूँ, काम हो गया था किमे, अर तेरे तै बताणी याद ना रही। तो बाबू, नू मत ना जाया करो, अर बता के जाया करो कित जाओ तो, चिंता न्यारी हो जाए। दवाई भी ना लेके गए अपणी। फिर बेटी, इतना थोड़ी घबराया करै, तू तो शेर बेटा है ना मेरा। हाँ, पर फिर भी बता के जाया करो। ठीक सै, आगे तै बता के जाया करूँगा, अर ना इतनी वार करूँ कदे। फिर कित गए थे आप? मैं तेरे खातर रिश्ता देखण गया था। क्यों बाबू, के तावळ है आपनै इतनी? ए बेटा, इब तू सुहासण हो रही है, अर छोरी बड्डी होए पाछै माँ बाप के ऊपर जिम्मेदारी बण जा है। फिर जिम्मेदारी बाद में भी निभा सको हो, अर तबीयत नू खराब रहवै है। मेरा ब्याह कर द्योगे, फिर आपका ध्यान कौन रखेगा? बेटा, तन्नै आच्छी ढाळा बेरा सै, दिहाड़ी मजदूरी करूँ हूँ मैं, अर शरीर भी ठीक ना रहता। काल नै मैं खाट में पड़ गया, तो अपणी छोरी धोरै दिहाड़ी मजदूरी थोड़ी करवाऊंगा मैं। फिर के हो गया बाबू, जब बेटी कर लेगी तो मजदूरी, बाप भी तो करै है। सारी उम्र उसनै पाळ पोस के बड़ा करै है, खुआवै है, ध्यान रखै है, अर फिर बेटे की जिम्मेदारी आवै तो वा पीछे हट जावै। मेरी कितनी प्यारी लाडो बेटी सै, आच्छी लागेगी नू मजदूरी करती? अरे इब तो मैं जीण लाग रहा हूँ बेटा, तो मेरे जीते जी तन्नै ब्याह दूंगा ना, तो मैं भी सुख पाऊंगा। फिर चाहे राम बेशक मन्नै बुला लो। बाबू, जिन गेल्यां आपनै रिश्ता करया है, उननै बेरा तो है ना, आपां गरीब हां अर माँ भी कोन्या। ए लाडो, सारी चीजां की तसल्ली करी है मन्नै। पढ़ा लिखा परिवार सै, छोरा नौकरी लाग रहा सै, अर मन्नै अपणी सारी हालात का जिक्रा कर दिया था उन्हां आगै। उनकी कोई डिमांड कोन्या, उन्नै तो बस सुखी छोरी चाहिए सै। फिर भी बाबू, चाहे किसा ही घर परिवार हो, मेरा जी ना करता आपनै छोड़ के जाण का। कौण बेटी अपणे बाप नै छोड़ के राजी है? पर बेटा, जो ये रस्म रीति रिवाज बणा राखे हैं, ये तो आपां नै निभाणे पड़ेंगे ना। तेरे जाए पाछै तो घर मेरा भी सूना हो जाएगा बेटा, मेरा के जी लागेगा? हाँ, तो फिर क्यों भेजण लाग रहे हो? मैं कोन्या जाऊँ किते भी। छोरी अपणे बाप के घर में थोड़ी खटाया करै बेटा, एक ना एक दिन तो जाणा पड़ै ए सै। जब छोरी पैदा होवै है ना, तो उसके नसीब में या बात पहले ही लिख दे हैं, अक उसनै दूसरा घर बसाणा है। थम मुंह ठा के चाल पड़े, कम तै कम मेरे तै ढंग सिर पूछ तो लेते। धूम धड़ाका तै ब्याह करते, बरात लेके जाऊंता। यो के ब्याह होया? घणा ना बोलै, रिश्ता होण लाग रहा है, वो थोड़ा है, ना तो हांडा है रांडा। माँ, अर भाई हरीश, अगले आगे सारी बात बता दी होंगी, अक यू पढ़ कोनी रह्या? सारी बता रखी है। अर रिश्त्यां में है ना, आटा में नमक जितनी झूठ चाल लिया करै, कोई खास बात कोनी। ठीक। और थम क्यां की जाड़ पड़ताल काढ़ो हो? ना बताई तो ना बताण दे, मेरे पे कोनी बणे इब घर का काम, और जो हो रहा है होण दे। अरे फिर भी पहला कहण का फर्ज बणा है। चुप रहो थम तो। अरे गरीब घर की छोरी है, कल नै बेरा लागेगा ना तो भी कोई बात कोनी। देख लो भाई, बाकी नू है, नई नई रिश्तेदारी जुड़न लाग रही है, जो किमे कमी हो ना, पहला अगले तक बता देणा चाहिए, चाहे अमीर हो अर चाहे गरीब। ओ भाई, घणा हरिश्चंद्र बणण रहण दे, अर कोई खरा कोनी उतरदा आज की टेम में। माड़ी मोटी झूठ सब बोले हैं, थोड़ी थाम बोल दी, थोड़ी अगले नै बोल राखी होगी, ब्याह आ जाएगा यो। अर काकी, इस भांडा फोड़ नै समझा दे, उड़ै बता देगा जाके ना इसकी सारी साची। इसका बोर्ड है ना सर पर धर्या धरा रह जा, किते रेल तलै कटना पड़ेगा फिर इसनै। डट जा रे, हो लेण दे इसका ब्याह, तेरे बराबर का हो जाएगा, मैं भी न्याल हो जाऊंगी। तो मैं कद नाटूं हूँ? माड़ा जबान नै डाट ले, यो रहा बीच में जब। मैं इतना फालतू हूँ? इतना फालतू की बात कोनी, रिश्ता तो करना ही होगा। भाई, तू तो फालतू कोनी, तेरे बरगे मलंग धरे हांडैं गाम में, चटाटा भर ले दो दो। गुण कुण से हैं तेरे में जो अगला अपनी छोरी देगा? क्यों गुण ना मेरे में, ऐब कौन से हैं? बस पढ़ाई, पढ़ाई थोड़ी कम कर रखी है। बस आज का दिन वाए जरूरी है। कोई बात कोनी माँ, बाकी नू है, जो थामनै करणे हैं सोण सामण, उस हिसाब तै अपना देख लियो। बस तो तम या बात ध्यान राखियो, जो हमने करणा है ना, वो हम आपे कर लेंगे। बीच में लकीड़ें ना तोड़ियो, यो ना होया और यो करणा है। जे इतना भय लागै ना, तो मन्नै उरै घर नै छोड़ दियो, तम चले जाइयो फेर। अर जो थापे थुप्पे लागण की रस्म हो ना, वा भी तम अपना लगवा लियो, अर कह दियो अगल्यां नै, बाप तो इसका सै कोनी, अर जेठ नै हम ल्याए कोनी। देख किसी बावली बात करे है, बहू घर में आई ना है, रोणा पहली पड़ गया। मैं तो किते रोंदा ना सैनी, बाकी नू है, हक की बात मेरे कहे बिना रहा कोन्या जा। मानो तो थारी मर्जी, नी मानो तो थारी मर्जी। तो यो भी हक सै, तेरा ब्याह होगा तो भाई का भी होण दे अपने का। डट जा, मैं समझा दूंगी इसने। भाई हरीश, तू अगले तै बात कर ले। कोई बात कोनी काकी, मैंने सारी बात कर रखी है और दोबारा फिर समझा दूंगा उनने। तम अपनी तैयारी पक्की राखो। रे, म्हारी तो तैयारी पूरी है, हमने तो लहंगा चुन्नी भी ल्या के धर रख्या है। और फिर जब तू गरीब बतावै है, तो फिर के ब्याह रह गया, चुन्नी उढ़ा के ल्यावांगे। पहले या बात बताओ, छोरी सुथरी है ना? छोरी सुथरी नहीं होई ना, तो मैं फेरा पर तै भाज लूंगा। तम कित फेरे की बाट देखो, चुन्नी उढ़ा के लाऊंगी अगली ने, आया फेरे पे तै भाज लूंगा। भाजूंगा, जै सुथरी नहीं पाई ना, तो इस सै ब्याह दियो बेशक दूसरी। हाँ, मेरे गल में घलवा दो फांसी, या एक तो काबू आंदी ही कोनी। डट जाओ, थारा कड़े चाव चढ़ रहे हैं, और थमने एलएलबी ना कर रखी, जो नई बन्नो ल्याओगे सुथरी सी। अरे थारा रोला खत्म हो गया तो चालां, अगले बाट देखे हैं। भाई, मैं तो किते नी कुत्ता बजांदा, चलो। चलो तो। खड़ी चोट सारा प्रोग्राम इसा कर दिया ना, मन्ने तो कपड़े सिलवाए, सोचा था बेल बॉटम पहरूंगा। डट जा, बेल बॉटम का चक्कर में तेरी माँ लिकड़्या करेगी, और जिसी आवै ना उसी लिया। काकी, चालो, क्यों लेट करवाओ हो? चलो बेटा, चलो। तो के न्यूए चालोगा कि जूते जाते पहर ल्यूं? हाँ, पहर, वही पहराणे पड़ेंगे क्या हमने? रे ठीक कह सै, मैं भी बहू का लहंगा ल्याऊं। हाँ, ठा ले काकी। तम चालो, इतने गाड़ी काढ ल्यो। आजा भाई, के पीछे घाल जाएगा उसमें, फ्रूट भी लेना पड़ेगा और मिठाई का डब्बा। ब्याह नै जावां हां, छोरी के जावां हां भात में। बाबू, पड़ोसियां का तो दो ही कुर्सी ल्याए थे के? दो ही पाई बेटा, और उधर टूट गई थी। के बेरा कितने का आदमी आ जावे, फिर कड़े बैठेंगे? ए लाडो, एक बात तो सै, बालक बेरा ना कद बड्डे हो जाए, बेरा ना पाटता। नू लागे है जणु काल की बात सै, तेरी आंगली पकड़ के हंडाया करता मैं, अर आज तेरा हाथ और किसे के हाथ में देण लाग रहा सूं। टाइम टाइम की बात हो बाबू। अच्छा, मेरी बात सुन। हाँ। बड्डे आवैं ना, उनके पां छुइए, राम राम करिए। राम राम साहब। राम राम जी। राम राम। ठीक सो? हाँ, बढ़िया जी। जीमती रह। जीमता रह बेटा। आओ बैठो जी। बेटा, के मैं चाय पानी बना दे? बनाऊँ हूँ बाबू। बेटा, चाय पानी भी पी लेंगे, घरां मेहमानां ने भी छोड़ के आ रहे हैं। तू न्यू कर, तैयार होया। दिव्या, जा बेटी, तैयार कर ले इन्हें। अच्छा। आ जाओ बेटा, बैठो। बैठो जी, बैठो, आप भी बैठो, आ जाओ। आण में कोई दिक्कत तो नहीं हुई जी? ना जी, कोई दिक्कत नहीं हुई। हर माँ बाप नू चाहो जी, उसके बेटा बेटी का ब्याह तगड़ा हो। बारात तो मैं भी बुला लेता, पर आपने बेरा सै, मेरा ब्योंत थोड़ा सै। कोई बात कोनी जी, ठीक करे आपने ना बुलाई बरात। आजकल जमाना दूसरा सै, दुख में कोई कोनी आवे। और टेंट ला दो, साला माणस कोनी उड़े टेंट में। एक बात और है जी, सारी चीजां की खोल पहला हरीश ने आपके आगे कर दी होगी। इब्बे तो बेटी बाप के घर नै सै, थारी कोई डिमांड हो तो इब्बे बता दियो, नू ना हो काल नै छोरी तंग पावे। किसी बात करो हो जी आप, हमने तो बहू सुथरी मिलगी, यो ही म्हारा धन है, इस तै फालतू हमने और के चाहिए है। और फिर म्हारे घर में क्यां की कमी है, मेरे दोनों बेटे लाग रे, भगवान की दया तै सब क्यां की मौज सै। हाँ। चुप हो जाओ। बेटा, किमे बात सै के? ना जी, कोई बात कोनी। मन्ने एक बात पूछनी थी आपसे, ये कितना पढ़ रहे हैं? बेटा, 12वीं कर रही सै। आगे मेरा पढ़ाने का ब्योंत ना था, फिर घर नै संभाल रही थी। ठीक सै जी, बतेरी पढ़ रही है। ऊँ भी माँ, पढ़्या लिखा बाळक का के कराएं, आपां नै बाळक संस्कारी चाहिए था, अर वो मिल गया। ले आगी बेटी जी। इब बोल छोरे, सुथरी है ना बहू तो? तो माँ, मन्नै के कही है? ल्यो भाई, आशीर्वाद ले ल्यो। जींदी रह लाडो। चौधरण, मेरे बाग का बहुत प्यारा फूल है, बहुत प्यार तै सींच राख्या है, इसनै मुरझाण मत दियो। किसी बात करो चौधरी साहब, अपनी बेटी बना कर राखूंगी इसनै तो मैं। प्रतीक, चल मोड़ गाड़ी, और तू फोन कर दे भाई घरां, ना लेट करो। ठीक है जी। ए लाडो, रो मत ना। और उड़ै जाके अपने परिवार की खूब सेवा पाणी करिए। कदे कोई उलाहणा ना आ जा। अपने बाप की पगड़ी का और मान सम्मान का ध्यान राखिए। रोवै नहीं गी, मेरी चिंता करने की कोई जरूरत ना सै। ठीक सूं, जा, जाके अपना घर संभाल। ठीक सै? हाँ। रोटी राटी खा ली? खा ली थी। थक री होएगी आज, आज तो कर ले आराम। ठीक है। बढ़िया नींद ले लिए, काल तै ड्यूटी चढ़ना है। ड्यूटी? क्यां की? के बात है, सारी बात आज ए बूझेगी, काल खातर भी किमे छोड़ दे। कर ले इब आराम, आज तो तन्नै कोई भी ना सेधै, अर काल का किमे कह कोनी सकदी मैं। मतलब? घणी इंक्वायरी ना करै, बस टेम तै उठ जाइए। ठीक है, उठ जाऊंगी मैं। आ गए आप। दिखता कोनी। ना, दिखो तो हो, पूछूं ही हूँ मैं तो। फिर घूंघट हटा ले, के ड्रामा है ये? शक्ल तो देख राखी तेरी। रस्म होया करै जी, ज्यां तै ढक लिया मन्नै तो। मन्नै रस्म रुस्मां तै कोई लेणा देणा कोनी। उघाड़ ले मुँह नै अर तार दे माला नै। हो लिए डोंडरे। मैं न्यू पूछै थी, जीजी सुबह 4 बजे उठण की कह के गई है, तो 4 ही बजे उठणा है? कह के गई है तो किमे तो बात होगी। अक तेरे तै 4 बजे ना उठ्या जा, तेरा बाप तो बड़ा कह्या करता, मेरी छोरी होनहार है। हैं, उठण आली कोई बात कोन्या। मैं तो न्यू पूछै थी, भैंस भूस राखो हो के घर में? हाँ, राखां हाँ। अरे, यो तो भाभी समझा गई है, माँ भी आस कै है। अर मैं समझाण लाग रह्या, किमे दिक्कत सै तेरै? ना, ना, किमे दिक्कत कोन्या, मैं तो न्यू ए पूछूं थी। थोड़ा नया घर, नया माहौल है, तो थारे तै ही पूछूंगी, और किस तै पूछूंगी? चाबी पकड़ा दूं लॉकर की तन्नै? मैं के करूंगी? तो बेरा ना बातां नै खोद खोद बूझण लाग रही है। सुबह उठ के देख लिए, के होगा, के ना होगा। ठीक है। पड़ जाइए। पंचायती बणै बिना बात की। आतां ही सारी हिस्ट्री बतावां पीछे की, के होया करता, के ना होया करता। हाँ माँ। एक चूड़ी फालतू चढ़ा दे उस काकी की, आधा ज्यादा दाणे पड़े हैं। के बात होगी? माड़ा ए फूट जांदा ना यो, दलिया ठीक हो जांदा। कीड़ी ये खावे हैं। कीड़ी कड़िया नहीं थी, साबत गेहूं का दाणा खावण ने पत्थर हो रहा बता। आजकल के घणा ज्ञान नहीं देण लग गया तू। किमे कोन कहंदा मैं तो। देखो था। इस बोड़िया ने ना किमे काम की है ना, समझा बुझाई और थोड़ा हाँ संभाल बुझ के राखणा, राजी खुशी किमे चीज खाणी सै, कि थोड़ी बाहर जाणा सै, तने किमे चाहिए बेटी, माँ थोड़ा ख्याल राखणा सै। पहली बार आ रही है ना, नू तो सै कोनी थी, 5-4 साल हो गए आंदी जांदी ने। अच्छा, इब तू समझावेगा मन्ने बहू क्यूकर राखणी है? मेरे एक बहू और आ रही है, मन्ने सारी बातां का ज्ञान है, ठीक सै? वा तो सब बेदळ है, अर इसका बेचारी का माँ कोनी, जे किमे काम करणा नहीं आवे ना, तो राम तै बता दियो, नू कहूँ हूँ, कदे तो हमें उसकी गेल्यां रोळे की कार राखी जाओ 24 घंटे। वा तो 2 महीने की सै ना, उसने के क्यां का बेरा सै? घणा लुगाइयां की बातां में बड़न की जरूरत ना है तने। बाबू होंदा ना, फिर तो मन्ने जरूरत कोन थी बोलण की। अर इब बड्डा मैं सूं, अर मेरी जिम्मेवारी बणे है कि किमे बात हो जा, उसका समाधान काढणा। फिर तू इतना बड्डा हो गया के इब माँ ने भी ज्ञान देगा? ज्ञान क्यां तै कोन दूं माँ, तू झूठ पर तो झूठ बोली जा, अर उसे की गलती काढेगी अगले की। झूठ क्यां में बोल दी? अपने बालक का बसाण खातर इतनी तो सब बोले हैं। अरे माँ, जमा नाश जाण की राही पे चाल रहे हाँ। हमने कोई दिहाड़ी पे कोन बुलावे, खेत में हांडां उरे धक्के खांदे, के बता इतना अगला गए, नौकरी लाग रहे हैं। अरे गरीबी का इतना नाजायज फायदा। फिर वह कौन सा प्रधानमंत्री लाग रहे हैं? दो माणसां ने खड़े होणे ने भी जगह ना थी। एक बात बताऊं, घणा घमंड नहीं करणा चाहिए धन माया का, आणी जाणी चीज सै या, के बेरा कल ना अपणे गुदड़े सड़क पर पावे, एग्री है। लेकिन इब्बी भी नू कहूँ, कोई बात कोनी है, जो हो गया उस बात ने छोड़ो, ये भी अपणे घर की सदस्य है, बेचारी ने ना माँ का प्यार दिए। वा तो मेरी माने कोनी, रांड ने आडी बात करनी मेरे गेल। देख ले रे छोरे, बहुत होली है तेरी, अपने काम तै काम राख। मैं तो थारे किते ने बीच में कूददा, फिर हक की बात तो कहनी ही पड़ेगी। घणा हकीकी ना बने, जा के ना काम कर ले। काम कर ले, उरा तो इन्ना लाग रही है मकोड़ियां ने या दाणा गेरने, घर आले ने टुकड़ा भी कोन दे खाण ने। हाँ, मैं तो थारे मुंह में हाथ दे के काढ ल्याऊँ हूँ। उसने नू कह दिया खेत में भी चलना है, वहाँ जम्मा भी जाके राजी कोनी। उसने मैं आप कह दूंगी, तू चाल पहले। जे सारा दिहाड़ी लग गई ना, एक अठन्नी कोन बचे, फिर रोए जाइए। चले जागा, किमे ले दे के जागा? मैं तो किम्मे कोन कहंदा, नुआ चले जाऊंगा, लेकिन हाथ जोड़ के नू कहूँ, भूख लागेगी मन्ने भी, कह दियो महारानी ने दो रोटी लियाओ खेत में। लियावेगी, जाके किमे कर तो ले। कर तो ले, 11 बज रहे हैं, लट्ठी कड़ा नहीं पोया इनने। है ज्ञान देण। ये समझावेगा घर क्यूकर बसाणा है। ए, के खाण लाग रही है? खाऊं कोना बेबे, धरूं हूँ। झूठ बोले है, भूखा करा गई नंगड़, कद किमे देखा ओड़ा कोन के तने? गलतफहमी होगी आपके। गलतफहमी मेरे हुई थी। इतनी छोटी सी बात पे मारण की, लड़ाई करण की तो कोई। उर्रे, जुबान लड़ाण लग रही और थप्पड़ भी ना खावे। अर बेबे, खा भी लिया तो के जुर्म हो गया? के बात है, हमने भी नंगा पुच्चा करके छोड़ेगी के? खुद तो सै ही गरीब घर की, इस ढूंढ ने और बिकवा दिए। तो मेरा खाण ते ही गरीब हो जाओगे थम? हाँ, बाप का घर तो किमे देखा कोन्या, अरे भरा घर मिल गया तो तेरी जाड़ चालेगी सारी हाण। पर मेरा भी तो आदमी किमे कमा के लाता होगा। अच्छा, तू आदमी आली होगी? ब्याही गई हूँ तो आदमी आली तो आपे ही हूँ। कदा कमाई ला के दी सै के तेरा आदमी ने तेरे हाथ में? इस बहम ने काढ दिए कि कमाई वो तेरे ते देगा। मन्ने कमाई क्यां में चाहिए, जब सारी चीज मन्ने घर में मिलेंगी तो। और कोई बात होगी के जो थम इतना छो में आ रहे हो? छो में भी ना हूँ के, तू इस घर ने घर कोन छोड़े, ढूंढ बना के छोड़ेगी। थारा दिमाग में के चाल रहा है? तू किचन में तै लिकड़ ले। फिर काम कौन करेगा? काम होता रहेगा, जा, बाहर का घणा ही काम सै। बेबे, देख, जे कोई बात। मुँह तो बोल। जे कोई बात सै ना तो तू बता दे, पर इसा बर्ताव ना करे। मैं तो पहले ही अकेली रहोड़ी हूँ, अर नू सोच के आई थी मन्ने बड्डी भाण मिलेगी, पर तू। बस, अपनी सोच ने अपना तक राख और घणी कानून ना लगा, कौन के करे है और कौन सी बात सै, सिर्फ काम ताई काम तै राख और किमे नहीं। लिकड़ जा, जा इबे। ओहो, आज तो महारानी की आंखां में आंसू आ रहे हैं। के दुख हो गया तन्ने? बाबू की याद आवे है। एक बार मिला ल्यूं ना बाबू तै, कई दिन हो गए। अर जै किसे धोरै टेम ना हो तो? तो किसी और ने भेज दो, बस में बैठा आओ, मैं आपे चली जाऊंगी। और किसी ने क्यों भेज दो? नैन में टक्का करेगी तो? हाँ? तो आप भी ना लेके जाते और किसी के साथ भेजते भी कोन्या। किसी को नाम क्यूकर आया तेरी जबान के ऊपर? हैं? पहले कोई यार था? तो फिर? ये बात ना बोलो, इसा सोचना भी पाप है। हम तो गरीब घर के बालक। गरीब का ड्रामा मेरे आगे मत दिखावे। आदमी इतना गरीब भी ना हो कि बटेऊ की गुट्ठी भी ना दे सके। गुट्ठी? हाँ, गुट्ठी। ये हाथ सूने सूने दिखे है ना, बड़ा छोह आवे है। के करूं? यार दोस्तां तै पार्टी देण खातर गया था, सीधा हाथ चेक करया, जिन आंगलियां में सोना चांदी की गुट्ठी होनी थी, वे आंगली तो खाली पड़ी है। पार्टी पुंजड़ दूं? तो थारे तै तो पहले ही बता दी थी सारी बात मेरे बाबू ने, फिर इब तुम गुट्ठी की मांग क्यां तै करण लाग रहे हो? जब तेरे बाप का ब्योंत ना था तो छोरी जामनी जरूरी थी? अर जै जाम भी दी थी तो तैयारी तो कर लेता। इंसान का हाथ में कुछ कोनी होंदा, सब किमे ऊपर आला तय करे है कि इसकी जिंदगी में के होवेगा, के मिलेगा, क्यूकर रहेगा। इसमें मेरे बाप का के खोट है? तो फिर इसे बाप ने याद करण का भी कोई फायदा कोनी। बढ़िया है, उसने टेम सिर भूल जा और इस घर गृहस्थी में घुल जा। तो घर का तो काम करण ही लाग रही हूँ मैं, पर बेरा ना क्यों मन्ने कोई अपना ही ना समझता। सब नू कह दे हैं, तू तो हमने नंगड़ करण खातर आ रही है, गरीब है। तो के झूठ सै? ना, झूठ सै? नू कह्या करे, बेटी ब्याह बाद में ससुराल वाला की हो जाए है, और फिर इब यो घर मेरा हो गया ना। ना, तेरा नहीं है, घर तो मेरा ही है। क्यों, के लेकर आ रही तू? जो इस घर ने तू तेरा साबित करण लाग रही, इस घर में के लेकर आ रही तू? हैं? मैं अपना घर छोड़ के, अपना बाप ने छोड़ के, अपना बचपना छोड़ के, सब कुछ थारे खातर ही लेकर आ रही हूँ। के अंबानी ने छोड़ आई तू, हैं? या बात ना भूले, कसरा माथा ठा के ले आया हूँ इस महल में। औकात याद रखनी चाहिए इंसान ने। मेरे तो औकात याद है स्याणा, पर शायद आप भूल रहे हो कि मैं आपकी पत्नी हूँ। पत्नी है? अच्छा, सहमे मत ना, डरे मत ना, कोनी मारूं। पर यो हक कब दे दिया? ब्याह के लेके आए हो, उस दिन हो गया था मेरा हक तो। और मैं घणा कुछ कोनी मांगती मैं। मेरे तै मांगेड़ा दे दिया, हैं? मेरे तै मांगेड़ा दे दिया के? तो आप जब ही बता देते, म्हाने रिश्ता मंजूर होता तो हम कर लेते, नहीं टाल कर देते। तेरा बाप रोटी खावे, गोबर खावे है, हैं? इतनी समझ होनी चाहिए इंसान में कि शादी कर रहा छोरी की, तो कानां तै किमे देण का हिसाब बने है। और ऊपर तै बटेऊ के हाथ में गुट्ठी कोनी, तो के ब्याह कर दिया? तन्ने बेरा है, तेरा जोड़ा लेकर आया, कितना का था वो? सुसरे मेरे तो भी रुपये दुखण लग रहे हैं। हमने तो कही भी कोन्या, आप अपनी मर्जी तै लेके आए थे। तो फिर ना कही ना, और फिर भी हमने करया, करया ना, हैं? बस, तेरी जिंदगी में यो लिख्या है, तो नू ही रह। आगी बात ध्यान में। और इस घर में है ना, पटरानी बणन की ना सोचिए, जिस पर चाल रही है, उस पर पड़ी रह, बता रहा हूँ। और जै किमे बात तेरे बाबू आगे तन्ने गाई है, तो जिंदे गाड़ दूंगा। थोड़ा बहुत कोनी, घणा बीमार हो रहा है। तेरा बेरा लेण का फर्ज बणै है भाई। अरे भाई, बेरा कित तै ल्यूं? मैं तो इस मारे फोन भी दे के आया था, वो फोन बंद आवै है और उसमें रिचार्ज करूं तो नू बेरा नै फोन खू गया अक उसके धोरै सै। अरे वो बूढ़ा आदमी, किसे उसनै व्हाट्सएप चलाणे आवैं थे? कीपैड फोन था भाई, और not reachable बतावै है। इब घणा बीमार हो रहा है, तो भाई तेरी भाभी नै लेके जाऊंगा, और के करूं? ले जा भाई, और उसका इलाज करवा बढ़िया अस्पताल में। लेके तो के जाऊं मेरे भाई, मेरे धोरै तो टेम ए कोनी। नू करूँ हूँ, उसनै घाल दूंगा। टेम क्यां तै कोनी भाई, तेरा बाबू होंदा तो भी टेम काढै रे। सुसरा भी धर्म का बाप हो है। मानूं हूँ यार, देख ब्याह होया है तो किसे काम धंधा की तलाश में जाणा पड़ेगा, हैं? घर नै बैठे काम चालै है? भाई बात तेरी भी ठीक सै, काम धंधा नै काम कोनी चालै, लेकिन मैं या बात कहूँ हूँ, माणसां की माया होवै है, पीसा किमे कोनी होंदा। तो भाई, पैसा तै घर चालै है, या बात भी समझता होगा। अर काल नै रपिये मांगेगी, सौ चीज करण, टाबर टीकर भी होंगे, उनकी पढ़ाई का खर्चा। देख, मैं नू ना कहता कि देख सेवा पाणी ना करूं, पर उसनै भेज दूंगा, रपिये दे दूंगा किमे। अरे फिर लगदा नू भी देख ले, जो काम पहले करण का हो, पहले करदा होगा, नौकरी पाछै टोह लिए। चलो ठीक सै, जिसा टेम लागेगा उसा काम कर दूंगा भाई, नाटूं तो सूं कोनी भाई, आखिरकार बाप बराबर है। या बात टेम तै समझ लेंदा ना तो बहुत बढ़िया बात थी। अरे इब भी मौका तेरे धोरै सेवा करण का। ठीक सै भाई, घर नै जाके बाळकां का जिक्रा करूंगा। ठीक सै भाई, कर लिए जिक्रा, धर्म करेओड़ा अर अच्छा कर्म करेओड़ा आगै आया करै माणस कै। अर वो तो भाई घर का गरीब है माणस, दिल का बहुत अमीर है। बेरा है भाई, माणस नै देख्या तै परख हो ज्या माणस की। अर वो तो हमनै बरत राख्या है, तो कमी तो कुछ कोनी। अर सेवा पाणी में हम भी कमी ना छोड़ां। भाई, या उम्मीद है मन्नै भी तेरे तै। और नू बता, तेरा काम धंधा किसा चल रहा है? ठीक सै भाई, परमात्मा की दया तै हो रहा टाइम पास। कितनी छुट्टी मिल जाए तन्नै? भाई, छुट्टी तो हाथ में सै, कितनी ए ले लूँ। हाथ में है? हाँ। फिर यार, तेरे लो समय मन्नै भी करवा दे। भाई, तेरे बस का काम कोनी, कमीशन का काम है सारा। हांड आया भाई? हांड के आया माँ, एक भड़क हो रही मेरे तो कसूती। तेरे के भड़क होगी इब? मेरला सुसरा बीमार है। फिर? फिर के? हालचाल ना बूझणा? हमने क्या हालचाल बूझणा है? हम उसकी छोरी नै ल्या रहे हों, थोड़ा है? नू है, वो हरीश मिल्या था बिचौलिया। अर नू कह था, भाई देख, थारै तो बाप सै कोनी, धर्म का बाप यो सै, इसकी सेवा पाणी कर ल्यो, हालचाल तो बूझ ल्यो। ये बता, मैं तो फंस गया धर्म संकट में। म्हारा के नेक बणै भाई हालचाल बूझण का? उसके घर परिवार आळे संभाळो। माँ, किसी बात करण रही है, उनके घर परिवार में था भी कौन? ये दो थे, उन म्हां तै एक वर आगी। फिर इस बात का ठेका हमनै ना है, आड़ै आपणी ए भड़क खत्म ना होती। काल किमे हो गया ना, तो बुराई सिर माथे बन जाएगी। के तू इसनै खंदा दे, अर नहीं तो फिर थम जा आओ। म्हारा तो नेक सै कोन्या, न्यू कर इसनै खंदा दे, बैठा आ बस में, चली जाएगी। मैं गैल नहीं जाऊंगा। तो तन्नै कुण कहै गेल जाण की, बस में बैठा आइए। ठीक सै, तो इसतै कह दिए, जागी कि ना जागी एकली। एकली नै इसनै के पाड़ै है, जागी चली जागी, ना टाल कर देगी। इस्से का बाबू, इस्से नै सोचना था, हमनै के ठेका। ठीक सै, तो इसके कानां में काढ दे। और इब न्यारे न्यारे जांगे, कह दे तू, हो लेगी तैयार जागी तो। माँ देख, इसका मुंह माथा देख के मेरा हो जाए दिमाग खराब, और फिर मेरा पिटण का जी कर जाए, और इसतै अच्छा तू ही कह दे। अर तेरे तै फालतू मेरा हुआ है। ठीक सै, मैं जाऊँ हूँ। ये राणा, कुण सी घड़ी में ब्याह कर ल्याए थे, ओळे ला राखे म्हारे तो दिन के। सारा दिन तो उड़ै डांडे में डांडा होई रहो, अठन्नी बचणी कोनी। जो बात सै ना, वो बात कहो, रामायण ना गाओ। रामायण कोनी गांदा मैं, अक तू आड़ै पाठ पढ़ी जा उसका। आपां तो फैक्ट्री में बात कर ली है, 6 महीने सीजन है, 6 महीने अपणा बैठे रह पी लेंगे। क्यों ठंडे ठंडे ये गर्मी के सीजन में चाल्या करै हैं। ठीक सै, जाओ, कौन नाटै है, पर मेरे पै सुबह सुबह टिप्पण तैयार ना हो, कदे न्यू कह मैं फैक्ट्री में जाऊँ, मेरी रोटी बणा के दे। तू के तैयार करेगी, वो बता दे। मन्नै कह दी ना। अरे रोटी तेरे बणाणा, खेत में तू कोन जावै? अरे काले गट्टे आली क्यों मेरे सिर पे बैठण लाग रही है तू? नू बता, जमींदार के ब्याह रखी होगी, तेरे कारण खेती छूटण लाग रही है। लोगां के मिन्तियां जाऊंगा ना तो तेरे कारण, नहीं तो मन्ने खेती ले रखी थी मेरे ठेका ने, बोलूं अपनी। मैं कोनी जाऊं काम करण, वा छोटनी रही। अच्छा, वा छोटनी रही, तू के करेगी? मेरे पर और बतेरे काम। देवी है तू। किमे लगा ले। किमे लगा ले। ये भी आई है ना बेचारी, इसका आए पाछा तो खड़ दुखाना कर रख्या भूंडा जमा। अरे इस बालक ने थारा के ठा रख्या है? छोटी सै वा, और छोटी है ना, घर में काम करण की खातर हो है। अच्छा। और वो भी गरीब घर की, नू ही ले आया हाँ। थारा घर ने के है? तेरा बाप ने भूंडा पीपा दे दिया था एक संदूक। मेरा बाप तै कहने की भी जरूरत कोनी, आगी समझ में? क्यों? इसका बाप बाप कोनी? 24 घंटे तम ताने मारी जाओ, तेरा बाप के साहब लाग रहा है? हाँ, मेरा बाप तो लेफ्टिनेंट लाग रहा है और भाई भी सरकारी नौकरी लाग रहे, मेरी के होड़ करेगी वा? फिर हम भरता उनकी तनख्वाह, अक या भरता है? कोई कोनी भरता है, लेकिन धौंस तो मेरी पूरी रहूगी और नू ही राखूंगी। मैं तेरा आगा हाथ जोड़ू हूँ, भागवान मान जा। और जिस दिन मेरी या बुद्धि फिरगी ना, उस दिन तन्ने छुटानिया नहीं पाऊंगा कोई, पहला बताऊं हूँ। तेरी ये नौकरी फोकरी री, तेरी फुकरापंती सै ना, ये खिंडी खिंडी हांडेंगी। धमकी ना देवे बुद्धि की, बुद्धि तो तेरे में है ही ना। और जब मेरी बुद्धि फिरगी ना, तो मेरे घर के तेरे गट्टे से तोड़ जाऊंगे। अच्छा, मेरे साले ने एक बार लो तो लागण दे, जब बीच में तो नहीं पाड़ दूं तो। क्या कर देगा? क्या कर देगा? किमे कोनी करना, मैं नू कहूँ, सवेरे अपना है ना 8 बजे जाने का उड़े टाइम सै, 7, 7:15 बजे अपना रोटड़ी पो दिया करिए, दो तीन आंगा ले जाया करूँगा, दोपहर ने अपना खा लिया करूँगा। राबड़ी रोटी लिया जी, रात की घणी बचेगी। यार मैं के को कुत्ता हूँ गली आला, सांझ के बासी टिक्कड़ खांगा? तो ये ही मिलेंगे सवेरे सवेरे, मेरे पे तो को पलोथणे बने ना। और कै बजे पोओगी बुआ? मैं कोनी बनाऊँ, एक बार कह तो दी, छोटनी बनाओगी। और जे रोटी ले जानी सै तो अगली ने कह दिए। तू मेरे ब्याही कोनी आ रही के? फिर ब्याही आ रही हूँ तो मोल ले होगा। उस बढ़िया ने कहूँ मजाक ना, तू मेरे खातर रोटी पो। क्यों? मुँह तेरा जुबान चाले, कह नहीं सके? अरे मान जा, मत ना चाले करे। अरे वो गरीब बेचारी ने क्यों दुखी करो तामे? उसने के ठा रख्या थारा? देख कितनी मेर आवे है, जे इतनी बेचारी सै ना, तो अपने पलोथणी खुद बना ले जिए। तू रोवेगी एक दिन, आँख्यां में गूठे दे देगी ना। हाँ, ठीक सै। तन्ने किमे कोनी मानना, तू सब क्यां ए खोवेगी। मैं कोनी रोऊं। मैं तो भूखा भी रह के ना अपना टाइम काट लूंगा उड़े। तो रही जा भूखा, मेरी गैल रामायण ना करे। रामायण ना करे। इतनी ओढ़ण पैरण ने, गिरकाण ने, गेटण ने तो ले दो धड़ी पक्का। और किमे करना पड़ जा तो इसती आवे गुस्सा फिर। अरे अपने लोग खातर तू दो टिकड़े नहीं घाल सकती तो तू गाम का के पेट पालेगी? अरे या तो हो रही है, इब एक के घर में दो दो रहने लग गए हैं, मियाँ बीबी राजी क्या करे काजी, नहीं तो ना 70-80 सदस्यां परिवार होया करदा। और उस परिवार की ऊँ बीरबानी रोटी पोया करदी, लत्ते का भी धोया करदी, ना तो मशीन अर किमे सुविधा कोनी थी, और एक भी बेचारी चूं नहीं करया करदी। और तम किसे परिवार ने पाल दो? भोके नहीं, पाँव दुखे मेरे। ले तेरे पाँव बोच दूं। ले। ले, बेशरम ने शर्म तो आंदी कोनी। खड़ी हो, ले जाए बे। कोनी जाऊं मैं किते भी, जाना सै तो खुद चला जा खड़ा होके ना। डांगरां ने बेच दूं के? 2:30 बज रहे हैं। सानी करिए ये जा। घर तो के बसाना है भाई, करड़ा काम सै। मेरा साला का इस तरह तो रंडा ही ले ले तो ही ठीक। ये इतनी स्प्रे कर था, फिर भी साले की उल्टी ही जाएंगे। हाँ भाई। वो बाबू की तबीयत खराब हो रही है जी। अच्छा। माँ अर थारे भाई बात करते सुने थे मन्ने, वे तो लेकर कोनी जांदे। थम बस तक बैठा आओ मन्ने। क्यां तै कोनी लेके जांदा? ले मैं कह दूंगा उसने। नाटेंगे वे, और फिर वाही बात हो जाएगी, जब थम कहोगे तो नू कह देंगे, मेरा भाई और लगावे है तू। फिर जाना तो पड़ेगा रिश्तेदारी में, उसती बेचारे ने सामने सै कौन है भाई। ये मन्ने इनके चोचले तो अच्छे लगते कोनी, एक काम भी पसंद कोनी अपना तो। ये बता, एकली जाओगी तू आड़े तो तेरे बस में बिठा आऊंगा, फिर ओड़ा भी तो भाई काके ताऊ या फिर बाबू का भी जी कर जा, भाई बटेऊ कोनी आया गेल। तो इब ना समझे तो के कर सकां हाँ? वो फोन भी घरां ही रह गया। इब उनके भरोसे मैं बाबू ने थोड़ी छोड़ दूँ, एक बार मिल आऊंगी तो मन्ने भी तसल्ली हो जाएगी। कोई बात ना भाई, थमने तो संभालना ही पड़ेगा। ये निर्भाग के जाने, बाप के चीज हो है। या बात आप तो समझो हो, पर वे कोना समझते किसी ने किमे भी। सोच के तो मैं भी नू ही आई थी, माँ कोना, माँ मिलेगी, बेबे मिलेगी, परिवार मिलेगा। तेरी भी किस्मत बढ़िया है, जो परिवार में रहण का मौका मिलेगा, पर उड़ै आके बेरा लग गया, कोई कोन्या अपना। भाई, थोड़ी देर पहलां तू रांड के गैल जूत बाज लिया है, किमे काम की वा नहीं बरदी। अर इब तेरे आली बात कहूंगा तो मन्ने बेरा सै, इब तो तू एकली जाके फेट तो आओगी, उसकी भी टाल कर देंगे ये। इननै कोन्या बेरा क्यां का। बाकी न्यू है, थमनै बस में बैठा आऊंगा, टेम भी हो रहा सै, और पाछै तै इननै अपने आप देख लूंगा मैं। ठीक है। चलो भाई, बड़ा काम हो गया। मेरे सुसरे किम्मे भी तो कोन्या सोचदे, आखिर किते न किते तो इंसानियत नै जिंदा रख लियो, अपने अपने काम होने चाहिए, वो तो है सही, दूसरा किम्मे बणो चाहिए। ये तो के पढ़नी पड़ेगी, छोड़ आऊँ इस बुढ़िया नै। ना बोलती बाबू। क्यां तै? के बात होगी? बात भी ना हुई। आपकी तबीयत इतनी खराब, अर एक बार भी बताण जोगे कोन्या हुए। ये जब बुढ़ापा है तो हारी बीमारी चालती रहेंगी। इन छोटी मोटी बातां के ऊपर तन्नै क्यों परेशान करूं बेटा? फिर भी बाबू, उड़ै भी तो मन्नै सुणनी पड़ै है। अक माँ होंदी तो बेरा भी लेती, भाई होंदा तो आता, एक बाप सै ना तो फोन करके न्यू पूछे तेरी बेटी किसी है, अर ना कदे आवे। मन्नै अपनी छोरी के ऊपर विश्वास है, अर क्यां तै फोन करणा है? मन्नै बेरा है तन्नै जाके वो घर स्वर्ग बणा दिया होगा। तू आड़ै अपने बाप नै इतनी आच्छी ढाळ राख्या करती, तो उड़ै तो वो तेरा परिवार है भरा पूरा बेटा, उड़ै तन्नै पूरा प्यार बांट राख्या होगा। परिवार तो मेरा बहुत अच्छा है बाबू, क्यां चीज की कोई कमी कोन्या। मन्नै तो सब किमे मिल गया, भाई भी, माँ भी, भाण भी, बस एक बाप की कमी है, अर इब वा कमी भी पूरी हो जाएगी। बाबू, इस हालत में मैं कोन्या छोड़ सकती। ए, मैं ठीक सूं। अर तेरी ताई बाला री उड़ै तै रोटी आ जा सै, दो रोटी खाणी हो मन्नै। अर हरीश दवाई दवा ल्याया था मन्नै, डॉक्टर नै कही थी, थोड़े दिन लागेंगे, हो जाएगा ठीक, तू चिंता मतना करे। हर बीमारी में दवाई काम कोन्या करया करे बाबू, कई बार आदमी नै अकेलापन भी मार जावे है। यो तो बेटा सब किस्मत का खेल है, जिसकी माथे की लकीरां में अकेलापन लिख राख्या है, वो तो एकला ही रहेगा। तेरी माँ होती तो और कोई बात होती। कोई बात कोन्या, काट लूंगा मैं अपने दिन। ना, मैं कोन्या छोड़ के जाऊं, साथ लेके जाऊंगी। अर थारे बटेऊ नै अर मेरी सासू नै कही है, अक साथ ल्याइए, उड़ै छोड़ण की कोई जरूरत कोन्या। अर वे तो आणे की भी जिद कर रहे थे, फिर मैं कहा, क्यों अपनी ड्यूटी छोड़ी, करनी करनी, कर आओ थम, आपे ले आऊंगी। या तू ना बोल रही, तेरे भीतर का प्यार बोल रहा बेटा। मन्नै समाज में रहना है, कल नै या दुनिया बेरा के कहेगी। अक देख, अपनी बेटी के घर नै पड़्या सै, न्यू अच्छा थोड़ी लागै है। तो फिर मैं आड़ै ही रह जाऊंगी, फिर न्यू ना कहियो, अक जा बेटी। क्यों? क्यों? ये ब्याह दी थी आदी, तेरा घर तो वो सै। हाँ, तो आड़ै के धरया सै इब? आड़ै मेरा बाप सै, और मैं कोन्या छोड़ के जाऊं। तो चालोगे तो ठीक सै, नहीं फिर मैं भी कोन्या जांदी, आड़ै ही रहूंगी। क्यों जिद पकड़ रही है तू बावळ्यां की ढाळा? जिद आली तो कोई बात ए कोन्या बाबू, आप समझण की कोशिश ही ना कर रहे। समझण की कोशिश करूँ हूँ मैं, जब तन्नै कहण लाग रहा सूं, उड़ै ना खटाऊं बेटा मैं। क्यों? क्यों का के मतलब होया करे? बड़े बूढ़े के कह्या करते, तेरै याद सै? तेरे दादा रे, अक छोरी के घर का तो पाणी भी ना पीणा चाहिए, अर तू तो उड़ै रहण की बात करण लाग रही सै। वो उन खातर लागू होवे है जिनका पूरा भरया परिवार होवे है, और फिर हारी बीमारी की तो बात न्यारी हो जाए बाबू। बाप के एक बेटी, न्यू भी कोन्या कोई भाई है, भाभी है, वे कर लेंगे। माँ होंदी जब भी अलग बात होती। इब ध्यान तो मन्नै ही राखणा पड़ेगा ना, दुनिया मन्नै ताने कोन्या मारेगी, अक बाप छोड़ दिया है अकेला। ए, ध्यान राखण तो लाग रही तू, हफ्ते 10 दिन में आ जाया करिए, बाबू का बेरा ले जाइए। मैं तो गैले लेके जाऊंगी भाई, पहले डॉक्टर के लेके जाऊंगी, दवाई दुआ कर फिर घर नै लेके जाऊंगी। क्यों परेशान हो बेटा? बाबू, उड़ै मैं एकली, आड़ै आप अकेले, काम भी ना होगा मेरे तै, न्यू ही चिंता खाई जाओगी मेरे ना बाबू ठीक सै कि ना, तबीयत सही हुई कि ना, दवाई लागी कि ना, कुकर के रोटी खाई, दवाई ली, टेम पे ना ली। अब चालो, खड़े हो। कती नहीं बदली ना तू, जिसी ब्याह तै पहला जिद्दी थी, उसी ए। मैं तो न्यू सोचूं था ब्याह पाछै बदल जाएगी। कती नहीं मानना अपने बाबू की बात। बाबू की सारी उम्र मानी है, इब आप मेरी सुन ल्यो बस। चलते। कौन सा डॉक्टर कै चालां? मन्नै के बेरा सै, मैं तो सरकारी अस्पताल में दिखाया करूँ। मैं आपे ले आऊँ, चलो। सरकारी में ना दुआ के ले आऊँ।